खुशी होला कि आपन गांव जवार छोड़ के और हतना दूर आके हमनी के ये हिंदू धर्म के सबसे महापूजा एकरा के कहल जाला। छठ पूजा के इतना धूमधाम से मनावल जाला, ये देख के बहुत अच्छा लगेला। आई एक बार जितना लोग हमारा आवाज सुनत हवे सब लोग छठी मैया के जयकारा लगाई, प्रेम से बोली छठी मैया की। एक लाइन गुनगुना देते नहीं हम, बिना साज बाज के तो अच्छा ना लगेला, साज बाज रहेला तो अच्छा लगेला। कि उगी है सूरज देव नैयो न डोले, कि उगी है सूरज मल नैयो न डोले। रे कोयलिया बोले, रे कोयलिया बोले, हो गईले भोर भिनुसार। रे कोयलिया बोले, हो गईले भोर भिनुसार। कि उगी है सूरज मल नैयो न डोले, कि उगी है सूरज मल नैयो न डोले। कोयलिया बोले, हो गईले भोर भिनुसार। रे कोयलिया बोले, हो गईले भोर भिनुसार। कि उगी है सूरज मल नैयो न डोले, उगी है सूरज मल नैयो न डोले। कोयलिया बोले, हो गईले भोर भिनुसार। रे कोयलिया बोले, हो गईले भोर भिनुसार। कि 2 दिन से भूखल तिवई जल बिच बाड़ी खाड़ जी, हाथ में कल सुप लेके कल पे करेली इंतजार जी। कि उठवा झुराई गईले मुहौला खोले, उठवा झुराई गईले मुहौला खोले। रे कोयलिया बोले, हो गईले भोर भिनुसार। रे कोयलिया बोले,